जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म पहली बार रायपुर के पास रीवा म 2400 साल पुराना मुहर मिलिस। 2000 साल पहले ई गांव म माला के फैक्ट्री रहिस। सीएम ह पूर्व सीएम ला करिन फोन, अस्पताल म भर्ती हे रमन सिंह, भूपेश बघेल ह पूछिस कइसे हे तबियत। पीएम मोदी हैदराबाद म संयुक्त राष्ट्र विश्व भूस्थानिक सूचना कांग्रेस के करही उद्घाटन। गृह मंत्री अमित शाह जम्मू कश्मीर के राजौरी म जनसभा ला करही संबोधित। नॉर्थ कोरिया के मिसाइल टेस्ट के बाद जापान म हड़कंप, लोगन ले शेल्टर होम म छुपे बर कहिन। गुजरात म खेड़ा म नवरात्रि समारोह म पथराव करे वाले छह आरोपी हिरासत म। जम्मू कश्मीर म अगस्त 2022 म डीजी जेल नियुक्त करे गे रहिस आईपीएस हेमंत कुमार लोहिया। ओडिशा म पूजा के स्टेज पर परफॉर्म करत समय गिरिस गायक मुरली मोहपात्रा, हुइस मौत। दिल्ली शराब स्कैम म सीबीआई ह विजय नागर ला कोर्ट म करिस पेश, मिलिस 4 दिन के कस्टडी। पाकिस्तान म इमरान खान 9 अक्टूबर के बाद सरकार के खिलाफ निकालही हकीकी आजादी मार्च। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।